नमस्कार प्रणाम। आज हम आ गइल बानी अपना घरे। आई बहिन लोग हमार आइल बा, राखी बाने। बड़ बहिन, ई छोट बहिन, आई हमर दुलरुआ भावे बाड़ी एगो ताकि सबसे छोट बाड़ी है, सबसे ज़्यादा इनके के लोग मान सम्मान देला। तो देखी इनकरा घरे आ गइल बा लोग, जो ये नया घर बनल बा। तो देखी भाई बहिन के प्रेम का होला, प्यार का होला, दुलार का होला। दो ही जगह भाई बहन के प्यार दुलार के देखल जाला बहुत गहराई से। रिश्ता जौन बा जन्मों जन्म के बा। आज के नहीं के आज तो भाई बहन के प्यार से देखी कितना अच्छा लागता कि बहन लोग घर पर जाके आ लोग राखी बांधेला। आ दूसर का प्यार कब मिलेला, सम्मान कब मिलेला, जब ये लोग अपना बच्चा के शादी करी मामा जाले इमली घोटावे। दो ही जगह प्यार बहुत बढ़िया भाई बहन के होला। तो ये छोट हमर सबसे भावे बाड़ी। इनका के सब लोग पिनकावत रहेला, कुछ ना कुछ कहत रहेला ताकि छोट घर के लड़का के सामानी रहे लिया। सब लोग इनका के झुनझुना नियर बजावत रहेला। तो देखिए यहीं बड़ बहन बाड़ी, रक्षाबंधन में कुछ बोली हैं। सभी भाइयों के लिए हमारा प्यार भरा नमस्कार। छोट बहन बोली हैं नमस्कार। आप लोग लाइक फॉलो कीजिए, ये चैनल को सब्सक्राइब कीजिए, ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। चलिए भावे की भी कुछ बोली हैं। बोला खाली नमस्कार। सब भाई लोग के नमस्कार कैली। आगे आई वीडियो में बना रहे। अगला शेयर करी, सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट में बताएं कि वीडियो भाई बहन के प्यार कैसन लगल। नमस्कार, जय हिंद, जय भारत।